एकटा औरत रहे से खीरा के पेड़ रोपने रहे बुझलिए। तो एकटा औरत चुरा के ओकरा खा लेलक तो कहलखिन वो औरत जे खीरा रोपने रहे से जे हमर खीरा खेले होत ओकरा डेढ़बितना पुत्र होत। तो वो औरत कुछ दिन बाद पुत्र हेतै मतलब बेटा हेतै डेढ़बितना बेटा है। तब वो बड़ा इसके बाद वो औरत जे खीरा खेलक से कुछ दिन बाद गर्भवती भेल ओकरा डेढ़बितना बेटा भेल। अब डेढ़बितना बेटा तो रहे ओकरा बड़ दुख रहे। ओकर बाप न वो खेत में काम करते रहे वो गोबर पाथी के किसानी करते रहे। तो डेढ़बितना गेल खाना ल के जे गेल तो बैल न लैट्रिन कऽ देलक। ओकर बाप कहलखिन कि डेढ़बितना तू तब तक घर जो हम न खाना खा कऽ कनि दिन आराम कऽ कऽ घर से अबै छी। तो बैल तब तक दिलक लैट्रिन कऽ डेढ़बितना उहे तर में झाँपा गेल। ओकर बैल सब भाग गेल राजा के पूरा अथी गाछी वृक्ष रहे सबटा खा गेल और पूरा गाय ताय पूरा भूसा तुस्सा सब कुछ छीट देलक। दुनू बैल गेल भाग। अब एकटा गोबर बिछनी आयल तो वो गोबर उठेलक जे बैल लैट्रिन कऽ देने रहे तो ओहिमे से डेढ़बितना बूंदा निकलल। तो डेढ़बितना के कहलखिन डेढ़बितना रे तू एतऽ छी तोरा बाप के पकड़ के लऽ गेलौ मेहो के पकड़ के लऽ गेलौ उ तोहर बैल सब राजा के सब कुछ बिगाड़ देलको माय बाप तोहर जते हर जतवा तोहर दुनू बैलो के बांध के रख लेलको। तो डेढ़बितना बढ़ गेल घबरा जाइत आब उ की करत देखलक नहीं बैल रहे नहीं बाप रहे सब बेचारा वो अकेले पर जाइत रहे रास्ता में। तो रास्ता में ओकरा लाठी भेटल तो लाठी कहलक कतऽ जाइ छी भाई डेढ़बितना एते दौड़ल तो देखी ना हमर बाप के पकड़ कहलकै चल हमहूँ तोरा संग देबो। तब रास्ता में पानी भेटल तो पानियो कहै छै से तू कतऽ जाइ छी डेढ़बितना भाई। तो कहलखिन कि से देखियो ना से हमरा ना माय बाप के पकड़ के लाल कहलकै चल ठीक छै हमहूँ तोरा संग दै छौ। बिढ़नी बैठायल तो बिढ़नियो कहलक चल हमहूँ तोरा संग देबो से तोरा केना तोहर बाप के पकड़ के लऽ गेलो। तब उ की करता बेचारा अपन गेल राजा लग। तो उ राजा के कहलखिन से हमर बाप माय के छोड़ दे। कहलकै रे डेढ़बितना तोहर बैल जे केलकौ तेकर भरपाई कर तहन तोहर बाप के छोड़ देबो। तो कहलखिन कि आब हम केना से नहीं छोड़बो तोहर बाप के तू की करबा कर ले। तो लाठी से सबके डेंगेलक बेचारा राजा गेल हरा। तब फिर पानी से पूरा पानी अथी भऽ गेल तो ओकरा पूरा में बाढ़ि आबि गेल। आ राजा के एकटा बेटियो रहे और पूरा बिढ़नी से कटवा देलक राजा के। राजा पूरा ओकर होश कहलकै डेढ़बितना तोरा गोर लागे छै हमरा छोड़ दे। तो कहलकै ठीक छै तोरा छोड़ देबो पहले हमर बैल के छोड़ हमर बाप के छोड़। तो राजा ओकरा पूरा धन संपत्ति सब कुछ देलक अपन बेटी से शादी करेलक और हाथी पर जे रहे ओकरा तै पर बैठ कऽ अपना घर आबैत रहे। तो रास्ता में सब ओकर मम्मी के जाके कहलक हे अहाँ के बेटा डेढ़बितना ना शादी कऽ लेलक से राजा के बेटी से। तो ओकर माय की कहलकै लड़की सबके हे तू सब छोड़ सब की बाजै छै भाग यहाँ से हमर डेढ़बितना से के बियाह करते चलि जो एतऽ से हमरा से नहीं मजाक कर। तैयो सब ओकरा चीर कहबै नहीं तू झूठ बजै छै से ना नहीं भऽ सके। तो ठीके वह बात सत्य भेल घर गेल डेढ़बितना राजा के बेटी से शादी केलक। राजा के सब धन संपत्ति डेढ़बितना के भेल और राजा के राजपाट सब डेढ़बितना के भऽ गेल। How many of that? About 30% of that I understood. एक किस्सा आगे की शिक्षा भेटल कि कोई छोट बड़ से कोई अथी नहीं भऽ जाइ छै मतलब कमजोर नहीं रहे छै। हौसला रहबाक चाही हिम्मत रहबाक चाही बहुत आगे जा सके। मतलब ओकरा शकल सूरत हाइट बॉडी ई सब से हम ई नहीं कहि सकै छी कि बहुत कमजोर छै या लापरवाह छै। अगर हिम्मत हौसला रहे ताकत रहे तो कुछ भी कर सके इंसान। दिमाग बरसरते रहबाक चाही।